दिन चला लईने गे मारा रैनिया। अपनी महान सब। बाबू, हमरे नाम छियौ राम रहे। बाबू, हमरा कोनो यश गुण बुझबैया? गोर लागै छियै दादी। ए अरे छौरा, ए अरे के हरी हरे। गोर लागै छियै तोरी दादी के दादी गे। आगे हे रे, ए रे चितवा, तोहर तऽ हमरा कुआर लखाय छौ रे। एके गारि थोड़े तऽ लियो, गोर लागलियो तोरा दादी के। हे रे, माने हमरो हमरा दादियो के गोर लागल? आ तोरा दादी के गोर लागलियो। आगे हे रे छौरा, बाबू, हमरा ई छौरा बात में बहलाबैया, हमरा कोनो यश गुण यऽ? हमे बाबू एक बेर घर जाइ छी आ तब झट धक हम छौरा बजाबैया। जल्दी जो दादी, जल्दी। बुढ़िया गे रबरल ने, आजू दिन चलल अपन महलिया हे। हलियन के बुढ़िया रबरल ने। आजू दिन चल लैने हे मारा रैनिया अपनी महान। माया के दुआरिया रे गे, बुढ़िया गे ये कोसन, आज दिल चलल हे मारा रैनिया, दोसन दोसरा मोहे। अजुआ के दिन गे बुढ़िया चाला लईने, आज दिन चाला लईने मारा रैनिया अपनो महलिया ने। बुढ़िया के सर कोसन, आज दिन जुमाई रे मारा रैनिया महलिया हे। अजुआ के दिन आ गई ग्रीन रूम बुढ़िया चलाइए। चाला ने। ग्रीन रूम अंधेरा है। आजू दिन जनरेटर चाला ऑपरेटर से निवेदन है, रोशनी मारा प्रदान करें। रैनिया अपनो महलिया ने। आज सती आज दिन पे नहीं मारा रैनिया। बुढ़िया झुमलैने, आदू दिन झुमलैने मारा रहनिया नो महलिया ने। गे भेटी हमारो। के छी माय गे? आगे बेटी। आगे माय गे, कखन से आपके चिल्ला रहल छी? हे, ई झाल वाला छौरा के बेटी ढील काटै छै। आगे माय गे माय, तोरा कपार पर ढील काटे छौ? हे गे, जल्दी आवे बेटी। हमें तो करिए लेट से भी, तू तो सवेरे ट्रेन से चल ली गे। आगो माय हे गे, हमरा जाय आबै ने बेटी, कोन यऽ? हे रे छौरा, आब यही ना जाइ छी। झाल वाला के कनिटा ओए। निहाइच दही दादी। आ। आयल वाला के निहाइच दही, सुखायल जाइ छै। आगे माय गे माय, माय गोर लागे छियो। हे गे बेटी, खूब जिया, खूब जिया। हे गे सुना, हे गे, हमरा बहुत भारी लागल जे बेटी, हमरा जल्दी से ने उतारि दे। आगे माय गे माय, तोरा भारी लागे? जान दिना तऽ नहीं भारी लागे रहो। आगो हे गे, बदाल फसे बेटी, एके चाल में हम दुल कल चलि आबै छी। अच्छा मैं एक हाथ के सहारा तो दबी तऽ जल्दी से ना उतार दे। सुनली, हमरा दू हम दोनों हाथ से पकड़े छियो, तू एक हाथ से सहारा दे। हे गे बेटी, आ तू तऽ हमरा घर आबै छी तऽ तू जुलूम कए दै छै। हम बदल बा बेटी जे उठेलहुँ यऽ, एको बेर ने दुनू हाथ लगेलहुँ यऽ बाबू। आले। अच्छा, तऽ बदहल पर मछली उठेली तऽ दुनू हाथ एकोटा कपार पर नहीं लेली। अच्छा, पकड़ पकड़ तऽ जल पीछा कटा और डोल। हाँ, बढ़िया से पकड़, मछली कुदकै छौ टोकरा में। आगे हे गे, हे गे, या ना लुद लुद किया गिर छै? हे गे, हे गे, ई ने याद है ना की भेलौ गे? की भेलै, की भेलै करै छी? हम ईटा मिलै छै तोरा माछ उतारै ले टोकरा में, लागै छै पैर टूटि गेलै। हे गे, याद है, याद है ना, कुछ नहीं है तो गे, हे गे। कुछो नहि हेतै। सब दिना मछली लए के आबै छी तऽ हमरे उतारै ले तू बोलबै छी, भौजी के एको दिना कहलियै उतारै ले? अगे बेटी, आ जब हम आबै छी तऽ तोही टा मिलै छै तऽ हम क्या करब? आहे ने, सुन ने, आ मौगी के नहीं देखै छियौ गे, मौगी गा। अच्छा, तू सब बात के तू छोड़ दही, आ तोरा से हम पूछबो। अच्छा, ई बता त मैं, ई टोकरा में कितना मछली छौ? आगे बेटी, बेसी आइ काल्हि नहीं यऽ, पसोरी से 20 पसोरी यऽ। आगे my, गे my. ए यो मास्टर साहब। जी। पसेरी से 20 पसेरी कते भेलै? किया, पढ़ल लिखल नहीं चाहिए? 1 कुंटल। आगे my, गे my, गे, हे गे, 1 कुंटल तू उठा लेली? गे बेटी, हे गे, आइ काल्हि तऽ कम लोड लै छी। अच्छा, या कल कम लोड लै छी। आ जहिया बेटी रिहौ ने हमे, तऽ फेर रिहौ रही चढ़ के बेटी। आगे my, गे my, तहिया रही त रही आ रही पर चढ़ के दालि घाटे रही। हाँ गे बेटी। अच्छा यो मास्टर साहब, ई पचे वाला गप छियै? आय? ई पचे वाला हमर माँ बात कहलकै अभी? भए सकैया, पहिले आइ गप गौ माय, सुनबै उ तब ने। कोढ़िया की कहत? उ आइ काल्हि हे, हे गे, आब एगर बेटी रही के एना के राखले, एहिमे जोर नहि देबै तऽ दालि घटै तऽ। नहीं, बात तऽ तू सहिए कहै छी माय। जब तक रही पे अपन ताकत नहीं देबै तऽ दालि नहीं जेतै घाट से ने कहने तोड़ भेलो। हाँ गे। अच्छा माय, सब बात का तू छोड़ दही, आय तोरा हम सब कुछ बतबै छौ भौजी के भैया के बारे में। आइ गौ माय, हे गे, मगिया कुछो कहलकौ कि उ छौड़ा कहलकौ कुछो? हमरा छौड़ा की कहते? हम सब कुछ भौजी के बारे में मैं सब कुछ हम देख लियो। जाने छी भैया की सब भौजी का नैन के देलको या? हे गे, की सगे? माँ, भैया गेल तो कल खुना तोरा से छिपा के हमरा कल के गेता, अगर मैं पूछतो ने जे नुनू कते गेले छौड़ा, त कहिए कि जे गेलै मेहमानी। माँ, मेहमानी कथी ले जेता? उ त गेल रहे छत्तापुर के मेला देखे ले। आइ गौ माय, हे गे, छौड़ा ओहिना कोढ़िया छछक करऽ लागल। एको बेर ने बाबू सुध बतबैया, जाइया उड़ो तऽ कहैया बच्ची। माँ, जाने छी भैया छत्तापुर से भौजी ले की से लगवा? की सगे? माँ, दुईटा करिया पोलोथिन रो, दुईटा। आइ गौ माय। माँ, जैनी भैया उन्हें से मेला देख के अइलो तो हमें दुकोल पर बर्तन मांजे रहिए, सुनली, कल के कने गेलिए कोलापट्टी वाली? हाँ। कने गेलिए? तो भौजी कल के की कहै छियै, नुनू के पियाबै छियै। हाँ। आगे मैं गे भैया, ये न खराब बात मैं कल को न भौजी के कल के के पेटी चोत के हम कहै छियै दूध न पीबे छोड़ के या। अच्छा माँ, ई बात छियै बोले वाला? माँ चैनी, सुनलियो ने ई गप के जे भैया खिसियाल छी तऽ बर्तन मंजनाइ के छोड़ देलियै। माँ, दौड़ के डेरिया पर हमे, भैया की करलक भौजी के? भौजी पूछे, की कहै छियै? कहलकै रे सुन, छोड़ी कतऽ छै? कहलकै बर्तन साफ करै छै। ए ई बजर खसौना पेट वाला तखन से नहि ठीक करलक। जब हमे दुनू माय पुत गप करे लागलू तऽ उ ने अपन शुरू कर देलक। तें कढ़िया के पेट दुखैतै। ठीके कहली मैं, कुछो कहिए नहि। जानै छी वएह छौ जे भरि राति बैठल छौ। सुनली माँ जैनी भौजी के कहलकै ई ने सुन, कहलकै छोड़िया के, तऽ कहलकै कल पर। माँ ई गप जे हम सुनलियै ने तऽ हमे चलि एलियो डरिया पर। भैया की करलकै, भौजी के ना हाथ पकड़ लेलकै, माँ खाना करके खींच। एना लागलै बाबू हमरा ट्रक लऽ के कोइ घिचलक यऽ बाबू। हे गे हे गे हे गे, अहिना करै छै, अहिना करै छै गे। बूढ़ आदमी हमरा तोड़ि देलक बाबू। आगो हे गे, एना घिचले बाबू गे। हमे तोरे खींच लिया, हम तऽ बतबा रहियो ना या ना ना। गे बेटी, लुओ खुलि गेल जना घिचले। की कहतो? ए गे, तोही न कैले तब तऽ हमरा मन करे छै बेटी एक चाटिया और मार ने ले दे, और हृदय के तू जुड़ा ले। कहियो नहीं ने मारे छी तही से या मार ले। ए गे कनिया, और की सर हो गे? माँ जैनी भैया भौजी के हाथ पकड़ने में पछबरिया घर गेलो। तहनी में चल एलियो कोंटी में कनिटा के बिलकी न छौ। ओकरा में खूब जोर से टाट के वदार देलियै। हम ये गुरर के एना करके देख रहल छी भैया के भौजी के घर में। माँ भैया की करलक, ए गैया का घसक ने पीछा में घसक कते। ए गे, अपना जान के नहीं कर छी बेटी। हमें गुटुर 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 के देख रहल छी। भैया की करलक, भौजी के जांग पर बैठा लेलक। माँ कच्चा पक्का रसगुल्ला भौजी के मुंह में देने जा, भौजी डाब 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 डाब। ए गे, माँ गिल्ले जा हमरा मुंह से ठोपे ठोपे पर। आगो मौगी की हर जाय, हमारा बेटी का बाहू नहीं मानैय आ उ छौरा। खेलिया खेल कर दिया में तेल खेलिया खेल कर छाती आ जाने हे गुट जाने गुटम खेलक मार जान मार दी। 24 घंटा हमरा देख देख डरते रहे, डरते रहे। वह निचार के मर बुझली के छात रे खेल। जाने ए दांत वाली जे छै हे ई समंग। ए कनिया, तू जा हमरा दू चारि गो पुतोह रहती ह, हमरा तोरा चरद के नहीं खा देती ह तऽ हमहूँ कथी लबहरा। 24 घंटा हमरा देख के जरते रहे छै। नहीं नहीं, अहाँ सब कहियो दुनिया संसार में सबके छै ननद भौजी, लेकिन कोन एहन ननद छै जे भैया या भौजी घर जेतै तऽ खिड़की फाड़ि के देखतै भैया भौजी की करै छै। ई छातरी खेलक री हैं? आ तब की कहै छै? ए ये हेतब यहाँ बोलू न, हम सब कुछ सुनै छी। ए हमे जाइ छी आ छौरा कहिया आबे दहक आ हमरा तोरो रन किल। ए बाप रे, छौरा तऽ हमरा, छौरा हमरा तैर। ए ए कनिया, ए गे बेटी, छौरा कहिया आबे दहिया कहिया के कह रहियै नहीं नन। नहीं, जब मुँह में आगो ताला- my, go my, आगो my, हम जाइ छी आ करिया आइए है आइए है। 24 घंटा देख के जरते रहल। हे ये हमर सैं छी, हमर दुल्हा, हमर भतार, हमर घर वाला तऽ नहीं देते हमरा लड़का। एने सुन लिया। हाँ, की सुन- अच्छा बोलू, यहाँ का भैया जान पर बैठा के खियाबे रहे ना। हेलो छै बोले वाला ई सब गप। हाँ? एक रति लाज शरम ना। लाज कोन चीज के? यहाँ के देखलू तो नहीं कहबै। हमर शहर ये लाइव के देते। हे ये अलता, ये पाउडर, ये रिबन, ये कान, ये बाल, ये छोटी सब कुछ लाइव के देते। सुन लिया? और हमर दुल्हा ये सियार ये त्या पोलोथीन में रसगुल्ला कच्चा पका ला के घर लागल। नहीं नहीं एकर ते लाज होना चाहिए मुंह में। केना कहल गेले भौजी के जबरदस्ती घिचने घुसिया देलको घर। भैया अपना जांग पर भौजी के बैठा लेलको। अब भौजी के मुंह में रसगुल्ला दो, भौजी ढप ढप गिलने जाए। नहीं गिल रही तब ना देखले कोनो की। गिल तोरे सिया के कमाए कि हम अपन सिया के कमाए। हमरा देखते देह जरे छाना। हां त ना देह जरे छाना त अपना भाइये से काला खप के तोरे। आगे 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 भैया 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 मानिक जान गे मां ना जाने बचवा गे भैया आ भैया गे मां भैया जाओ आ मानिक जान गे मां भैया ओ भैया आपने यौ बाबू यौ बाबू मरि गेलियै हो, यौ बाबू मरि गेलियै हो, यौ बाप भैया ओ बाप बाबू छौड़ी बम टा गेलै हो। की भेलै भैया तोरा? की भेलै? छौड़ी हाँ? मन फेंक देलकौ हो, मन फेंक देलकौ हो, हाँ? छौड़िया ई पागल भऽ गेलै, पागल पागल। ए भैया हम हम नहीं बचबै भैया, मर जेबै हम। हम जाइ छियै कल में, हम कटि जेबै, रेल में हम डूबि जेबै, नहीं तऽ थमेटे में डूबि जेबै। हम जाइ छियै, हम नहीं बचबै तऽ नहीं बचबै, नहीं बचबै हम साफ नहीं। हमे कहै रहियै एहि बुढ़िया के, एहि छौड़ी के दोख नहि छै, एकरा जवानी के दोख छै। पागल भए गेलै, कहै छै जाइ छियै रेल में डूबि जेबै, रेल में डूबै छै लोक। एकर मतलब पागल भए गेलै, कल में जाइ छै काटै लए। गे, गे। नहीं बचबै तऽ नहीं बचबै, हमरा मरै लए दे। एने आ छौड़िया हमरा नहीं बचबियै। एने आ, नहीं भी बोखला झड़ देबै ने। की यौ भैया भैया एहन बात भौजी कह देलकै भैया, कहै वाला नहीं छै। यौ भैया भौजी कहलकै की हाँ। जे एते या हमरा देह जरैया ने, हमरा देख के या भैया से कर न लिया। भैया बोला तोरा से केना कर, यौ भैया तोरा से हम बियाह केना करबै? की करबी दाइ, आइ काल्हि भाइयो जाइ छै। एने आ, एने आ। हाँ की कहलका? कहलकै कि माय के कहलियै माय के देखी ने भैया गेलो छतापुर के मेला देखे ले, भौजी ला दुई पोलोथीन सामान आनलको, एगो एगो पोलोथीन में रहो गे पाउडर गे सिंदूर गे टिकली गे बिंदिया गे ठेसा गे बड़ी बोलो छोटी बोलो, आ एगो पोलोथीन में रहो कच्चा पका रसगुल्ला। कहलियै माय जेनी भैया अयलन उन्ने से। हाँ बोल बोल बोल, हम सुनै छियै। कहलियै गे माँ भैया अयलो छतापुर से मेला देख के, भैया की करलका भौजी का नाक हाथ पकड़ लेलका, भौजी का खींचने। ए हो एकरा लगै छै सिलीगुड़ी ले जा पड़तै अर्जुनमा लग, अर्जुनमा लग ले जा पड़तै। हो बाबू हो पगला गेलही हँ? भैया तो जो हाथ पकड़ला भौजी के वो हम बतबै रहियै। की हमरा पटक के हाथ की भेलै से जल्दी बोल। कहलकै के ने सुनियो जानी हम कहले भौजी यहाँ के भैया मुंह में रसगुल्ला दे रहे ना, आ यहाँ डब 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 खिलने जा रही है। भैया वो कोंटी के हम फाड़ दलिया आ टुकुर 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 के तोरा देख रहल छी वही आँखि गुरार के। कोन कोंटी के फाड़? पीछा दक घर में चौकी पर आन दुनूटा। हे मालिक कहिया हम मरि जेबै? इएह छियै बहिन हौ। हमे दुनू गोरा घर गेलहुँ तऽ ई छड़ी एना कऽ कंटा फाड़ि कऽ ही आबैत रहल। हे बाबू हौ, ऐ ऐ खेलकरी बुढ़िया के कहै रहियै बाबू कन्है जाइ छियै तऽ कहलक हे बोहरा गोरहिन के बेटा अयलै। ऐसे भगवान हमरा लए जा से नीक। ई बुढ़िया घर के लड़ि चढ़ि के खत्म कए देलकै। हाँ तब की भेलै गे? वही पर कल के की हे यो कल के अगर जो हमरा देख के देह जरैया ने तो अपना भाई कर ले लिया भैया। ये भैया ये न बात कह दल का भौजी। हाँ भए गेलै, हमर घर बिगड़ि गेलै। ये भैया बहुत लोग दरवाजा पर सुनल है तो सुनले तऽ सुनले, लोग हमर की करतै? हमे बहिनी कए लेबै तऽ हमर लोग की करतै? हौ हैं? जो गेदाय इना बा। आब हो तऽ जवान भेली, बुझै समझै वाली भेली। यऽ ननद भौजाइमे बहुत कुछ भए जाइ छै, लेकिन एना नहि करै छै। ई छोटका बात कहिए देलकै, तू कहती तू अपने भाय से कए ले। हमरा भौजी क्या ठुनका मारलका भौजी, माइयो के एगो दांत के तोड़ देलका ठुनका से। ए उनक माय के दांत तक एकटा कते हिल गेलै। रे रे छौरा मौगी तैया हमरा खुनैठ देलकौ रे बाबू, मुँहे हमरा मारलकौ बाबू। ई मगिया हमरा घर के नहीं रह देतै। जहिना हमरा मायके करै छै तहिना हमरा बहिनके करै छै। भाईजी यहाँ बहिन छियै, पूरा बखरी शहर के पगड़ी राखने छै। आइ दोसर के बहिन के 12 बरस एना भए जैतियै शादीशुदा के, बहुत सा हवा अयतियै, लेकिन नहीं, हमर बहिन हिले लए नहि देलकै। गे अच्छा बेटा की हेतै? कहलकै ने भौजी एने बगल होतै। हेतै हेतै चल एने एने चल एने चल चल एने। ई मगिया जे दूध भात रोटी दालि चावल घर में पड़ल जूस जे पियाबै छियै, मौगी के मन गेलै फेर। एकरा जहाँ 2-4 महीना लहरा में के दए देबै, मन ठीक भए जेतै। कने गेलै जानकी नगर वाली? जानकी नगर वाली की कहै छै? इना बा नूनू के पियाबै छियै। एने या हम नहीं पीबै, एने या नूनू के पियाबै छियै। हम कहै छियौ नहीं पीबै, एने या। चाय छै गैस पर चढ़ल, ला चाय लाब, चाय पीबै। हमे चाय नहीं पीबै, हमे कहै छियौ कहै छियौ नहीं पीबै चाय। की भेलै? नाश्ता करबै कनिटा? कहै छियौ नाश्तो नहि करबै ने। दाइके की से कहली तू? की भेलै? दाइके की से कहली? फेर दाइ के नाम नहि ली हमरा लग, बुझलह? तोरे टा छ लाडली बहिन, बाप रे बाप एहन बहिन छ ने, खेलिया खेल कर दिया में तेल कर, सब खेल खेललहुँ, हुरदुम नहि खेललहुँ। मौसी बमते आ गेलो रे बाप चोदी के भैया। मकमन कर भाईजी कहा एहन जलानी यदि एकटा रह जाइए गाँव में तो गाँव रहते ऊ। तोरे टा भगवान हाथ देलकै। हाँ हाँ देलकै हमरे, हाँ हाँ देलकै हमरे। मुँहे फुला देबो अखनी, कोई ने बाप काम देतौ। खूब के हमरा मारि न ले, वएह बहिने लए के रहिह तू। सुनला भैया, सुनला ने केहन की सुन की सुनतै? मारि देलकै, मारि देलकै मगिया। ए बता के दांत काटल दौड़ै छ। ए छड़ी के मारि देलकै। मकबन कर नहीं करबै बन। गे कुलक्षणी मरि जेतौ ने कहें, हमे वह ननो सब ननो तेरे मोर जाय आग लागे बच्चर का त कतो। हमे त कहै छियै हे कोन my छियै उ? हे चरचन my, ई कथो बिरहरियो जे हम कबला करबा तोरा। सुनै छ ने केहन केहन बात बोलै छै। केहन केहन बात बोलै छै, केहन बोलै छै बात, केहन बोलै छै? हैं? हमर बहिन, हे हमर बहिन मरि जेतै। हाँ। आ ती सुखल की एनाही भीख करी। हाँ, हमर ला राजपाट छियै सब कुछ। भागा भैया तोरो मुंह का तू नोच लत। ई ककरे काम नहीं रे, हारमोनियम वाला बाप दल को बन बजाता है। सार मारबे करब हमरा घर में लड़ाई, ई सब खेला छियै सरपंच साहब की। हम 2 महीना खातिर पंजाब जाइ छी बाबू, ई सरपंच हमरा कनिया के बिगाड़ के रखि देलकै यौ। ओकरे बल पर एना एना करै छै, आइ एना एना तोहर हम छोड़ा दै छियौ। अरे की भेलै जल्दी बोल। एहन सब ननद बहे एक गोसाई बाबा ओकरा सुखले ठनका गर गिरिया। कहै छियै हे भगवती माय, हे भगवती माय तोरी माय के, ओए भोला बाबा तोरी माय के, एहन मौगी ककरो नहि दिह। ई छोलिया मौगिया हमरा मारि देतै। सुन लहो, हमें गोसाई ओसरा पर नुनू के गोदी में लए के आ बैठ के नुनू के पियाबै छी। उन्हें से जे बुढ़िया एलै, बूढ़ टमकी खेलकरी छहतरी, बुढ़िया के की करलकै तऽ माछ के टोकरी राखि देलकै। आ ई जे छै खेलकरी हमर ननद, ई कहै छै गे माय एगो बात जानै छी? कहै छै की भेलै गे? कहै छै आइ भैया गेलो रहए रतन सार के मेला गे, ओकरा लए अलता गे, पाउडर गे, रिबन गे, बाली गे, झुमका गे, लिपस्टिक गे, कजरा गे, छोटी बलोच बड़ी बलोच। सुनलियै? बाप बाबू नहीं यौ बाबू हो। खड़ा हुआ, खड़ा हुआ। बुझलो? एतनी टा बात नहीं छै। तब कहै छै गे माय एगो बात और जानै छी? 2 गो करिया पॉलिथीन रहो, एकटा में रहो कच्चा रसगुल्ला, एकटा में रहो पक्का रसगुल्ला। की करलको भौजी के खींचने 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 घर में घुसा लेलको। आ घर में घुसा के भैया अपना जांग पर भौजी के बैठा लेलको। आ बैठा के भौजी के मुंह में रसगुल्ला दो तो भौजी ढप ढप के गिलो। नहीं खड़िया, नहीं खड़िया। इहो छोड़ी भगला गेलै। कहै छियै ए बतहिया के, हम कहै छियै बतहिया के बोले में की बोले छै ने रो। हाँ बोल जल्दी बोल। तऽ हमे कहलियै ई ना सुनियो कही ने। तऽ कहै छै ढप ढप के दे रहो मैं भौजी गिलने जाय रहो, हमरा मुँह से लोर ठोप ठोप चुबै रहो। तऽ हमे कहलियै एहन तोहर बहिन छौ जे दुनू प्राणी घर जाइ छियै तऽ खिड़की के फाड़ि दै छै आ आँखि निरारि के ताकै छै जे भैया भौजी घर में की करै छै। यही बाबू नहि करियै। अही पर हम कहलियै हे ये, हे ये, जब हमरा देख के देह जरैया ने तऽ अपना भाइये से कए लिअ खपके यहाँ कर। सुन, रो, रो, सुन। यौ बाबू, यौ बाबू, यौ बाबू, कथी लऽ कऽ मारलक? वही पर कहलियै जे हमरा देखते दे जर से अपना भाइये के से कए ला खब के तोरे दे। बस ध्यान गेलै। एकर चुपचाप रह। आइ जकरा बहिन नहि छै बहिन लए तरसै छै, जकरा भाय नहि छै भाय लए तरसै छै। एहन चाहतरी बहिन लए नहि तरसै छै। ई जे हमर दुनू प्राणी घर जेबै तऽ हुल कहतै खिड़की फाड़ि के। बेदरा छै। बेदरा छै, भीतरे भीतरे कोकनि गेलै, बेदरा छै। नछेड़ियो लेतै। एने आ। ठीक जो कि आइ हमर बहिन मरि जेतै तोरा बड़ बढ़िया। हमरा बड़ बढ़िया। हम तब छठि में 2टा कलिया ओकरा नाम से करबै। सुना गप के। की सुन, की सुनतै, की सुनतै? ए, एने आ। ठीक तोरे फैसला। हाँ। जब एते देर चलै छै तऽ ती कहली कि जे अपना भाइये से कए। हाँ, नहि कहबै तब। ठीक हमे बहिन से कए लेबै, ठीके छै। हाँ। तोहूँ जो ने अपना बाप से कए लिह। नहीं किया करबे अपना बाप से? हाँ, तब- किया करबे अपना किया बाप नहीं से? के माँ, एक माँ के माँ मार देलकै के माँ, एक माँ के। हमरा के छोड़े तोरा आँख नहीं रह जे मारे रह भौजी के मार गेला, छोड़बे ला त माइयो के मारे लागलो। अरे भाई छोड़िए पकड़ा गेले हो। हमे गेलिए बीच में छोड़बे ला त तू मारते मारते पटक के हमरे पर चढ़ गेला ना। मुका बंद कर, लोग की करता? मार लेलो के जे मुका बंद कर। आगे मार लागे जे पैर टूट गेलो, हमरा आबै छियै। ना जे बाबू, ना। ए लेने छी। एक माँ के, एक माँ बाजार के सोना मार देलकै के माँ, एक माँ के, ये माँ नहीं बचबै के मैयो के, एक माँ, एक माँ नहीं बचबै के, एक माँ आइयो, नहीं बचबै, बचबै नहीं बचबै के माँ, ये माँ, ये माँ नहीं बचबै, नहीं, नहीं बचबै, माय के माँ नहीं बचबै हम। ये हो बाबू का कहियो न मार दिए रे भाईजी। ये हो भैया, ये गोर लागै छै एक बेर, सब गोरा गोर मोर पकड़ के कहक ने। एने सुनियो ने। ए इने सुनू ने। नहीं सुनबै, तोरा घर में नहीं रहब, हम अपन नहीं रह चल जेबै, दोसर चुमौन हम क्या लेबै। ए आओ, ए आओ, ए रे मास्टर बा तोर मौसी कहै छौ दोसरे कए लेबै हम। एने सुनियो ने, पागल भए गेलै बाबू। हे ओ कहियो ने मारलियै रे बाबू के, बेकार मार। एने सुनियो ने, हे देखियो कान पकड़ै छियै हम, कहियो ने मारब अहाँके। हे गोर लागै छी हमरा, कहियो मारब नहि। हे बाबू, मार। हेलो हेलो, कहियो मारबो करबै? कसम से कहियो ने। ए मोबिया के देखलहुँ ओहि छौड़िया के बुढ़िया के कते मारलियै। हाँ सही बात छै। ने सुनियो ने। ए बाबू, आइ जाइ छियै छत्तापुर, अहाँ लए बढ़िआँ बढ़िआँ जूस लेने आयब। हाँ जूस लए ले 2 बोतल, आ 1 किलो काजू लए ले, 1.25 किलो किशमिश, 5 किलो अनार, 10 किलो सेब नेने आबू। हम कमजोर भए गेलियै। हाँ बाबू। नुनू जे भेलै ने हाँ। कमजोर। नुनू कोइ दऽ के भेलै? हेरा तू किया भेली रे अखनी? इएह भेलै है? छोड़ा तऽ अखनिए भए कऽ दरबर दिअ लागलै हो। ए ई नहि आ। ठीके छै, हमरा बहिन के मौगिया इने नहि करि देतै, खलरा खींच लेबै मौगी के। की न टिड़बी छाती ऊंच करके बोले छ? देख। हाँ हाथ हटवा ना तू, हाँ तू हमरा छुबै के कोशिश मत कर। की भेलै? आज से तोर बहिन हम नहीं छियो। गे बाबू, ई तीएटा तऽ बहिन छियै। हम सबके बहिन छियै, लेकिन तोर बहिन नहीं छियो। ती हमर बहिन नहीं छी? कना कबै ने, अखन सब कुछ तोहर देखलियो भौजी लुगा कना कना करे रहो। की करे रहियै गे? की करे रहियै, हमरा लाज छै बोले में। भेलै की? अखन भौजी उने से एक जरा अइला त भौजी कर लगा ई कर लगा, त पटाक दे के चल गेला भौजी के गोर पकड़ के ना करके उठ बैठ करे ले। आ हम सब कुछ देखले, कान पकड़ के उठबट करा रहा खन। हम सब कुछ डरिया पर से देखे रहिए तोर। ए मौगी लग हम कान पकड़ लिया। ए ए ए सुना, तोरा के गवा तू अपना के मौगी के नहीं जात भकाय सकहियो। हमे जाते छी, कान पकड़ै छियै। कान पकड़ के उठ बैठ करे रहो। ओकरा करियो जे कान पकड़ के उठ बैठ, जे हमरा बहिन के दिन से कुछ कहबो कर, कान पकड़, कान पकड़ के उठ बैठ। अच्छा ई बात कह रहो। आब की बुझै छी? अच्छा। सरल मर्दाना छियै गे। एह बाप रे बाप। अच्छा ऊ बात का भैया तू छोड़, तू कान पकड़ के उठ बैठ नहीं करे रहो। हाँ। आ यखन डरिया पर गोड़ के लागे रहे हमें। हाँ? केकरा गोड़ लागे? भौजी के जहिया से कहियो नहीं मारबे, हम छोड़िया के मोगिया के खूब मार लिए। ए हमें गोड़ पकड़े लिए। अब बोलो। हमें कहलिए बोल हरामजादी, आइ दिन से हमरा बहिन के कुछ कर टेंग पकड़ के फेंकलिए खधा में के, कहलकै हे बाबू, हे बाबू, आइ दिन से नहीं कुछ कहबै। खधा में के फेंकलिए हम, हे पोखरि में के की ओकर गोड़ पकड़। हमें नहीं मानबै एगो आपका आँख से देखलियो। हम आँख से देखबी। देखा बता। चुपचाप। ठीक है, देखबा तक। कने गली? ए कने गली? ए कने गला? कने गलिए? की कहै छियै? नाश्ता अथी चूड़ा फ्राई करे रहियै छुछे घी में। चलो नाश्ता कए ले। की भेलै? अपना के बात मने मन रख। ठीक है, ठीक है। चल इने आए दिन से बोल जे हमरा बहिन के कुछ। मगे मैं एक मागे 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 मां। चल चल गोड़ पकड़। आए नहीं के आए मगी, आए मगी के हम बचै नहीं देबै। आए हमरा आए वीर सीख गेलै। की छै? भैया भौजी के छोट बेदरा छै, दूध हार जेता भैया ने मारिए। नहीं देबै हम सरपंच कन के दूध नहीं हम पीबै दूध। तोरा के जे दूध पिए ल कहले छोट बेदरा छै, दूध हार जेता भौजी के। ओइ बेटिया छोट के जनमल के खधा में के गाड़ि दिहै। चल हमरा बहिन के गोड़ पकड़, गोड़ पकड़। भैया तू जा भैया, यार भौजी हमार पाय पाप के चढ़ावे छ भौजी से। भैया तू जा भौजी। हाँ दा भौजी अपने जी हमरा पैर गेलिए छुबै ले भौजी, हमरा भगवान माफ नहीं करते भौजी। बोर भाभी माई के दाखिल है जे भौजी। आवाज वर्गन में दाखिल बजबी ना तो फुसुर फुसुर मार टुकुर ताकैत रह। हेलो हाँ दा बड़ भौजा है छै माय के दाखिल और छोट ननद है छै बेटी के दाखिल, सब गलती यहाँ के माफ कह दिलो दा भौजी। अब याजू ये के दिन मन ए ना। कए देलहुँ दाय। जे भी छोटका गलती है बड़का गलती है सबके माफ कए देलहुँ दाय। भौजी माफ कर लिए ने भौजी। हाँ, माय जेते मछौरा बाजार मछली बेचै लए। हे बा माइयो तऽ तैयारे छै। गोर लागै छी माय, गोर लागै छी। जागत लीन चुली में लाग। My गे। हाँ गे बेटी। हाँ गे माई नया। गे बेटी। हाँ। बुढ़वा यश करे बधाल भैया। की कहली? बुढ़वा यश करे बधाल भैया मछौरा बाजार तक हमें। अच्छा बाबा अकेले छो बधाल पर? हाँ गे। भैया नहीं ने छो? नहीं गे। ठीक छै my. हाँ तू मत कतऽ जा रहल छी तू जानै छी ने? हाँ मछौरा बाजार जाबे बेटी। हाँ my. हे। आइ तू मछौरा बाजार जा छी ने? आ भौजी के बता दे खाना पीना की सब बनेतो। ए कनिया। हाँ my. कनिया। हाँ, बोलियो ने। रोटी बना लिह। की कहलियै? आ रोटी। कथी के रोटी बनेबै? आइ गो my, पुछबो तब ने हे। हाँ, कथी के रोटी बनेबै? कोठी में मरुआ छ। औ निकालि लिअ। अच्छा। निकालि के हुला लिअ। की कहलियै? हुला लिअ, हुला। भौजी। हाँ ये। My सुनलियै की कहलक? की? कहलकै कोठी में मरुआ छ ओकरा हुला लिअ। नहीं बुझलियै? नहीं। My के दांत दूटा लड़ लड़ करे छै आ दूटा दांत बढ़ि जे गेलैया ने। हाँ भौजी। एकरा मुंह से निकले छै हुला लेब, हुला लिअ। अच्छा। भए जाइ छै हुला लिअ। अच्छा और की सब करबै? और की करबै? 50-60 गो रोटी बना लिअ। 50-60 गो रोटी? हाँ गे। अच्छा my 50-60 गो रोटी और तरकारी में कौन चीज? पोठी माछ के तरकारी तियन। अच्छा पोठी माछ के तरकारी। तियन करिहे तियन। अच्छा तियन। अच्छा मैं तियन करबो तरकारी नहीं करबो तियने कर लेबो। अच्छा ई बता मैं से बाबा के कते रोटी राखो बाबा ले, भैया के कते रोटी देबो, भौजी के कै गो रोटी देबो, हमें कै गो खेबो? आ सुने ने अगे। हाँ। बाबा का 6 गो रोटी दे दी है। बाबा का 6 गो। छौड़वा का 5 गो। भैया का 5 गो। आ तू 4 गो खा। हमें 4 गो। आ कन्या के 1.5 गो दी है। अच्छा भौजी के 1.5 गो। हाँ। ओ दाय है। हाँ भौजी। सएह ने भेलै माने जे एकर छियै जन्मल बुढ़बा के देतै 10 गो, भैया के देतै 5 गो, ई खेतै 4 गो आ हमरा 1.5 गो। नहीं नहीं हम पूछै छी हम परसौत आदमी छियै, 8 दिन परसौत के भेलै यऽ आ उ जे 1.5 गो रोटी खेबै वहीमे हमरा बेटाके दूध एतै जे पिएबै। हे हे कनिया। हाँ। आ कोनो भात आ गेहूँ के रोटी नहीं ने छियै। अच्छा। मरुआ के रोटी छियै कनिया। हाँ। आ छोट वेदरा छ। हाँ। आ कांच कठी छ कनिया। आ कहीं गरवरा जो भक्त गरवरा। ठीके छै माय, ठीके छै, जाउ यहाँ। जइबो ने। ठीके छै, जाइयो my. My. हाँ। एने सुन my, एने सुन ने। हाँ, बोले ने। मैं भौजी तो सब कुछ कहिए दलको, भौजी के तू बताइए दली। हाँ। अब भौजी देखली ने कतना दुनू मैं पुत के ठुनका मारलको। मैं तू मछोड़ा बाजार जा छी आइ हमरा लग डिस्को कंपनी में से मैं अच्छा अच्छा सामान लाके। हाँ गे बेटी ठीक के कहले हमरा कोनो करिया डिस्को वाला मनिहारा वाला नहीं। हाँ। काने हम बेटी उठै नहीं आबै छियौ। ठीक छै माय तू जा। हाँ हाँ। जो बेटी हम माता या बच्चा लोगे ने पाछू दिन चला लौट के मर रहिया हलिया ने। आब हम जाइ छी मछौरा बाजार। आ बाजार में जाके बाबू देखै छी छौड़ा बेचलक या माछ की नहीं बेचलक। आगे बुढ़िया गे रमरल ने आलू दिन चला लई रे मर रनिया। मछरा बजरा मोहने। बुढ़िया चला लईने आदु दिना चला लईने या हे मारा रैनिया मछोरा बजारी भला के दुआरिया ने के बुढ़िया ये का कोसने आज दिन चला लईने हे मारा रैनिया कोसने तो चला मोहने। बुढ़िया एक कोसने आदु दिना चला लईने या हे मारा रैनिया मछोरा बजारिया और ये जब तक हमारे